हेलो फ्रेंड्स, जय जगन्नाथ। आज आम बनवाक जाऊे छेनापोड़र रेसिपी। छेनापोड़ प्रथम नयागढ़ होता। नयागढ़ सुदर्शन साहू जी से बाय मिस्टेक रे छेनापोड़ तैयारी करथिले। तांको माने जना नथिला, बाउला रे ही जाइथिला। एबे आसंदो आमे बनैबा छेनापोड़। छेनापोड़ पाई मुझे 2 लीटर क्षीर नहीं आ एटा फुल क्रीम मिल्क नहीं। आपण टोन मिल्क यूज करें। टोन मिल्क रे किसी भी छेना बाहरी न थाए, तो फुल क्रीम मिल्क नहीं। देखंतु टिके गरम हो आसलानी, तार गोटे लेयर रही गलानी सरर। एबे आमे चामच द्वारा ताकू गोले दबा, ताकू उतुरीबा को दबानी। क्षीरटी फुटी आसले ताकू एमती गोले दबा। आप डंकी सारे जीरे गोल पारे, ना काठर जो स्पातुला से भी नहीं पारे गोल पारे। धीरे धीरे गोलेबे, ना तले लगी जाए क्षीर। तो गोल सारा पर आम ये भिनेगार मुझे यूज करुँची। आप चाहिए लेंबू को यूज करके छेना छिंडे पारे। लेंबू को यूज कले मिठाटा बहुत भल आसी थाए। लेंबूर फ्लेवर जदि भी रही ताहले किसी असुविधा नहीं, किंतु जदि आम भिनेगार द्वारा छेना छिंडे तो तार स्मेल रही जाए थाए। तो आमको से ध्यान देवा पड़ो आ धोई देवा पड़ो। ये देखो क्षीरटी आमर पूरा पूरी हो जाइए। एबे आमे भिनेगार को आनिबा। मुझे भिनेगार को 2 चम्मच भिनेगार रे 2 ରୁ 3 चम्मच पानी ऐड करके मिसेकी तापर पकाउची। मुझे गैस टाको पूरा ऑफ करनी, ताको पूरा लो फ्लेम रे करुची। धीरे धीरे एमती गोलेबा आ संगे संग तापरे भिनेगार न पकेकी टिके वेट करके पकेबा। एबे देखो मु पुणी 2 चम्मच पकेली, पुणी ताको टिके गोले दोची। एमती धीरे धीरे करके आम छेना प्रस्तुत करनेले। एबे छेना को ड्रेन करदबा। गोटे ये मो जगार छणा नहीं जाइए। छणा रे आमे सब जाक छेना को छाणीदबा। आप चाहिए कपड़ा यूज करें, कपड़ा को ये करी छाणी दे पारे। किंतु हमको बेसी चिपुड़ीबार नहीं, ताको बेसी सुखिला करिवार नहीं। सेतिपई मुझे जस्ट छणा द्वारा छाणी देइछि। आ जेहेतु मुझे भिनेगार यूज करिछि तो मुझे धोईदेली भलसे। तो आपण मन की ताकू धोई नेबे, ना तार गंधटा रही जिवो। एबे गोटे थाली को ताकू ट्रांसफर करनबा। मैं 2 लीटर छेना बनैछि छेनापोड़ पाई। आपण चाहिए बेसी नहीं पारे। एबे छेनाटा बहुत गरम अच्छी। एबे ही आमे चीनी ऐड करदबा। आपण चाहिए पाउडर चीनी नहीं पारे, ना नॉर्मल चीनी भी आपण नहीं पारे। नॉर्मल चीनी नेले भी किसी असुविधा नहीं, कारण एटा गरम अच्छी तो सीटा मेल्ट करदब। आम धीरे धीरे चीनी ऐड करके ताकू एमती गोले नवा। मुझे चीनी इंस्टॉलमेंट रे दउची, एकाथरे चीनी दउनी। आपण चाहिए एकाथरे चीनी भी देकी ताकू गोले दे पारे। देखो भल से गोले दबा। ताकू बेसी पूरा चकड़ी दबानी, जस्ट ताकू छोट छोट जमती कि चेनार बड़ बड़ खंड न रहिबो जमती सेति प्रति ध्यान दबा। आ ताकू मिसई दबा चीनी गुडी को भल भाबरे। बेसी प्रेस करबानी छेना को, खाली अंगूठी द्वारा भल से गोलाई नवा। एबे मु सबुतिक चीनी पकेकी ताकू भल भाबरे गोलाई नेली। एबे ताकू भल भाबरे गोलाई सारा परे आम एबे सुजी ऐड करबा। सुजी मु एठी कम ऐड करबी। मु एठी 2 ରୁ 3 चम्मच सुजी ऐड करूची। आपण चाहिए बेसी ऐड कर पारे। दुकान रे बेसी टिके ऐड होता है सुजी, किंतु मैं बेसी दौनी। आम घर कले बेसी दबा किसी दरकार नहीं। सुजी देले बेसी खाली क्वांटिटी ही बहुत देखा जाए, अदरवाइज टेस्ट किसी डिफरेंस आसेनी। आम ए सुजी देकी ताकू भल भाबरे गोले नबा, चकटी नबा। किंतु बेसी प्रेस करके चकटीबेनी, जस्ट नॉर्मली हल्का हल्का चकटीबे। मुझे टिके लुण ऐड करनौची। लुण द्वारा भल टेस्ट आसता है। गुजराती गुंड आ 2 ରୁ 3 चम्मच घी ऐड कर देइछि। आपण चाहिए 1 चम्मच नहीं पारे घी। आ काजू पीस को ऐड करनेछि। एबे सेथरे
छेना पानी आमे ऐड करदबा आवश्यक अनुसार ताको टिके माने सॉफ्ट करबा को टिके पानी पानी टिके करिया को जस्ट तार टेक्सचर टाको तो आमे सेठी छेना पानी टिके टिके करी ढालिबा जति कि आपन को ठीक लागबो जे बैटर टी हे जाई छि हमर छेना पोड़ पई सेति कि आपन देखि धीरे धीरे पानी को ढालिबे केवल छेना पानी ही ऐड करिवे धीरे धीरे आ तापरे गुळेइबे मैं माइक्रोवेव रे छेना पोड़टी करी तो से ग्लास रो बावेल गोटे नहीं आपन चाहिए केक जो थे बनाते केक टिन यूज करें मो पाखे केक टिन आवेलेबल एवं नाला तो से मुझे ग्लास बावेल नहीं तो ग्लास बावेल रे घी को ग्रीस कर नहीं तापर बटर पेपर को काटिकी अनुजाई सेप अनुजाई ताकू भल भाव सेट करदबा तापर एबे देखंतु सेट हे बटर पेपर सब आड़े तापर एबे मु छेना पोड़र मिक्सचर जो करथिली ताकू एबे ऐड कर दोची भल भाव सेट करके दबा जेमति किछि फांक रहबनी तापर ताकू एमति थापी दबा टिके थापी देला परे मैं गोटे चम्मच घी ऐड कर देछि आपन चाहिले एटा ऑप्शनल अछि आपन चाहिले ऐड कर परिबे नहले स्किप मध्य कर परिबे एबे हमें एथरे काजू पीस गुड़ी को ऐड करनवा भल भाव स्प्रेड करके काजू पीस ऐड करनवा आपन चाहिले ताकू तळे मध्य आग काजू पीस देकी ता ऊपर रे एई छेना पोड़र पेस्ट को पके परथांते एबे हमें माइक्रोवेव यूज करछे माइक्रोवेव को आग प्री हीट कर देबे 2 मिनिट पई तापरे आपण छेना पोड़ बैटर को सेतरे देबे छेना पोड़ को आम 180 ରୁ 190 डिग्री रे दबा माइक्रोवेव मोड रे आ एटा 1 आवर टू 1 आवर 15 मिनिट रे रेडी हे जिवो तापरे आपण कन्वेंशन मोड रे 15 मिनिट पई दे देबे जो पोट पोट टिके ऊपर आसिया पई मु जेहेतु ग्लास जार रे करथिली तो तळटा देखंतु हमर स्टीम टाइप रही माने पोट पोट पूरा हेनी नॉर्मल अछि जदि आपण केक टिन यूज करिवे तो मे बी ओवन रे सेटा कलर टिके आसी परिबो तो हमें एबे केयरफुली बटर पेपर सब बाहर करते कि ताकू उल्टे दबा एबे देखंतु एटा मार्केट टाइप रो टिके देखा जाउ नाही तो एटार ग्लेज आसिया पई हमें एठी चीनी रो सीरा टिके ताकू स्प्रेड कर दबा भल भाबरे सब आडे आपण एठी चीनी रो सीरा जदि घरे थिबो ऑलरेडी ताहले ऐड करिवे नहले चीनी रो सीरा प्रस्तुत करि नेबे चीनी रो सीरा टिके मोटा हवा दरकार बेसी मोटा करिवेनी जस्ट मीडियम मोटा जेमति तार गोटे तार कि हाथ को जस्ट चिपचिप होतबो सेही टाइप रो सीरा यूज करिवे तो एठी मु सब आडे स्प्रेड कर दोची सीरा जदि आपन को लुक दरकार नहीं ताहले आपन सीरा को स्किप मध्य करि परिवे कारण अदरवाइज छेना पोड़ बहुत ही टेस्टी लागुतिला तो छेना पोड़ रे चीनी सीरा किछि भी दरकार नहीं जस्ट मार्केट लुक आनिया पई मेठी सीरा को ऐड करूची इटा हमर पूरा सॉफ्ट हे की रेडी हे जाई छी एमती ही ताको ब्रश साहाय्य भी मध्य आपण टिके ब्रश कर दे परिवे तार लुक पई एबे हमें सीरा दे देले देखंतु पूरा बहुत ही बढ़िया देखा जाउछि एबे ताको कट करनवा देखंतु केते सॉफ्ट अछि छेना पोड़ जेमती मार्केट रे मिले सेमती ही अछि किछि भी डिफरेंस नहीं एबे ताको कट करनवा आ ताको सर्व करबा देखंतु केते मॉइस्ट अछि पूरा पूरा सॉफ्ट एटा बहुत थर बनैछि आ सब बेले बहुत ही टेस्टी हेछि तो आपण ए स्टेप बाय स्टेप करी फॉलो करिवे तो बहुत ही भलो छेना पोड़ रेडी करि परिवे जदि मो वीडियो टी आपण भल लागिथाय तबे लाइक शेयर एंड सब्सक्राइब निश्चिंत